हमर छत्तीसगढ़ के लोक जीवन म रचे बसे लोक परब अक्ती तिहार किसान मन के पहली तिहार माने गे हे। याने इहाँ के किसान मन के नवा बछर अक्ती ले शुरू होथे। एक दिन कोटवार मन गांव म मुनादी करथे अउ छत्तीसगढ़ के प्रमुख तिहार अक्ती के मुनादी होथे। छत्तीसगढ़ म बछर भर कोनो न कोनो तिहार महीना के अनुसार होथे। सब्बो तिहार के अपन-अपन महत्व होथे। अक्ती ह हमर छत्तीसगढ़ के लोक तिहार म प्रमुख तिहार आय, जेहा बइसाख महीना के अंजोरी पाख के तीज के दिन अक्ती होथे। ये तिहार ला हमर छत्तीसगढ़ म अड़बड़ उमंग, उत्साह अउ हंसी खुशी ले मनाए जाथे। शास्त्र पुराण म अक्षय तृतीया कहे जाथे। अक्षय के अर्थ होथे कभू नाश न होना। ये दिन जतका दान पुण्य अउ शुभ कारज करे जाए, ओकर अक्षय फल मिलथे। कहे जाथे कि ये दिन जेन मनखे मन अपन पुरखा ल अक्ती पानी देथे, तउन ह सोझे ओमन ल मिल जाथे। ब्रह्मा के बेटा अक्षय ह इही दिन पैदा होय रिहिस हे। एकरे सेती ये दिन के महत्ता ह छत्तीसगढ़ म अड़बड़ होथे। पुतरा पुतरी के बिहाव इही अक्षय तृतीया के दिन गांव शहर म लइका मन पुतरा पुतरी के बिहाव रचाथे। तेमे पारा मोहल्ला के जम्मो सियान मन घलो आथे। तेल हरदी चढ़ाथे, मउर बांधथे, दुल्हा दुल्हिन के सवांगा पहिनाथे, भांवर किंजारथे, टिकावन बइठार के धरम टीका टीकथे अउ सुघर बिहाव गाथे। इही सुघर लगन अक्ती के दिन बिहाव के सबले सुघर लगन हरे। कतको जगह आदर्श अउ सामूहिक विवाह के आयोजन घलो होथे, काबर के ये दिन पोथा पथरी देखे के जरूरत नइ पड़य। पूजा अर्चना, ये दिन गांव म बिहनिया ले जम्मो किसान मन परसा पान के दोना बना के धान ल दोना म भर के ठाकुर देवता म चघाथे। बइगा ह पूजा पाठ करथे अउ बछर भर ले बंधाए पैरा के लोटना के बिजहा धान ल खोल के जम्मो चढ़े धान म मिलाथे। ओकर बाद ठाकुर देवता के अंगना म मनखे मन नांगर खींच के जोताई करके धान बोथे। तेकर पाछू गांव के जम्मो किसान मन ल लाइन से दोना में धान ल भर के बइगा ह बांटथे। ओकर बाद आगर बछर बर बांचे धान ल पैरा के लोटना म धान ल भर देथे। सबो किसान ह दोना म धान ल धर आथे, तब घर के मोहाटी म घर के कोनो भी मनखे पानी ओइछ के ओकर धान के पूजा पाठ करथे। तब दोना ल किसान ह घर लाथे अउ पूजा पाठ के जगह म रख देथे। छत्तीसगढ़ में अक्षय तृतीया तिहार के बहुत महत्व हे। ए दिन ला बहुत ही शुभ माने गे हे। ये दिन कोई भी काम करबे, ओकर बहुत ही लाभ या पुण्य मिलथे, अइसने वेद पुराण म बताए गे हे। ए दिन परशुराम के अवतार भी होय रिहिस हे, ओकरे पाय के आज के दिन ला परशुराम जयंती के दिन से भी मनाए जाथे। अउ आज के दिन भगवान विष्णु अउ लक्ष्मी के भी पूजा करे जाथे। एकर पूजा करे के विशेष लाभ मिलथे। पौराणिक कथा के अनुसार आज के दिन ही महाभारत युद्ध के अंत होइस हे अउ द्वापर युग के समापन भी होइस हे। ये सब कारण से अक्ती के बहुत महत्व हवय। आज के दिन दान पुण्य के विशेष महत्व हवय। आज के दिन दान पुण्य करे से बड़े पुण्य मिलथे। एकरे पाय सब आदमी ला अपन शक्ति के अनुसार दान पुण्य करना चाही। गरीब मनखे ला भोजन करवाना चाही अउ कपड़ा आदि भी देना चाही। गौ माता ला घास खवाना चाहिए, पशु पक्षी मन ला भी भोजन करवाना चाहिए।